जय जोहार संगवारी हो, मया के बोली म आप मन के स्वागत हे। वैसे तो आप मन हटरी अउ बाजार के बारे म बहुत कुछ सुने होहा, अउ ए शहर, रायपुर शहर म खास करके बहुत जगह बाजार अउ हटरी लगथे, जो काफ़ी फेमस हे अपन अपन सामान मन ल लेके। लेकिन आज हमन आप मन ल ऐसे हटरी के बारे म बताबो, जेहर खास महिला मन बर हे। टूरी हटरी, जो कि रायपुर के पुराना बस्ती म मौजूद हे, अउ ये जो हटरी हे ओला खास महिला मन के द्वारा संचालित करे जाथे। पुराना समय म महिला मन के सशक्तिकरण बढ़ाए बर ए हटरी के शुरुआत करे गे रिहिसे। अउ का कुछ खास हे ए हटरी के बारे म, आवा हमन लोग मन से बातचीत करबो अउ जाने के कोशिश करबो। का नाम हे? मोर नाम आशा ठाकुर हे। अच्छा, ये मार्केट के बारे में कुछ बता। ये मार्केट अब बहुत पुराना हे। यहाँ पहली लेडीजे मन बैठत रहिसे, लेडीजे मन के सामान मिलत रहिसे, अउ आज भी लेडीज मन बैठथे अउ ले बर भी आथे। का का लेथो तो अभी? मैं ह ले हूँ अभी मुनगा, आलू, प्याज, टमाटर, गंवार फली ले हूँ, डोड़का, बंदी भाजी। तो ये हटरी में सब सामान मिल जाथे, सब्जी, फल अउ जो सिंगार के सामान, वो भी? सब, किराना विराना, राशन, मतलब सब्जी भाजी, चूड़ी, बिंदी, सिंदूर से लेके हर चीज मिलथे यहाँ। महिला मन के जरूरत के सामान सब मिल जाथे? पूरा महिला मन के, मतलब महिलाच मन के सामान मिलथे यहाँ ज्यादा। अउ महिला मन के द्वारा ही चलाए जाथे? महिला ही मन चलाए जाथे एला, हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत हे, जगह बहुत सारा सामान हे, खास करके महिला मन ल लेके जो भी चूड़ी हे अउ बच्चा मन के खिलौना भी हावय। अउ का कुछ एमा मिलथे, हमन लोगन मन से बातचीत करबो अउ जाने के कोशिश करबो। फिलहाल आप मन देख सकत हे कि कितना सुंदर सुंदर एमे सामान रखे गए हे महिला मन के। का नाम हे? सिलोचना पटवा। अच्छा, कब ले लगात हस दुकान? मोला 20 साल हो गया। तो कैसे महिला मन का कुछ, एमन महिला मन से लेके का का सामान बेचथे? सब चीज। कितना पुराना हवय ये दुकान? बहुत पुराना है, पीढ़ी से पीढ़ी चले आथे। पहले मैं दादी दादा मन बैठिसे, ओकर बाद हमन बैठत हन। कै साल हो गया आप मन ल बैठे? मोला 20 साल हो गए ना। तो अभी काय बनात हस? मैं अभी माला बनात हूँ, मंगलसूत्र। अच्छा। हाँ। खुद ही बनात हस? हाँ, खुद बनात हूँ। ओकर बाद ग्राहक मन ला एमन उनके पसंद से दे दे? हाँ, ये सब गिराहिक के सोना के लाथे ना मंगलसूत्र, ओला बना के देथों। तो का कुछ खास हवय ये टूरी हटरी के बारे में, ओमन ला बता। टूरी हटरी तो बहुत पुराना हरे, और टूरी हटरी के नाम से सब जानथे भी और आथे भी सब। तो अभी का है कि मॉडर्न हो गए सब जगह, बाजार वगैरह हर चीज़ के अलग-अलग ब्रांड के सब जगह मिलथे। और ये जो दुकान हो बहुत पुराना संचालित, त कैसे चलथे आप मन के जीवन ह? एमा पूरा हो जाथे आप मन के जो खर्चा पानी? पहली तो अच्छा चलत रहिसे, लेकिन अभी थोड़ा स्थिति डाउन हो गई है। अभी डाउन हो गया? हाँ, स्थिति बहुत डाउन हो गया है अभी। मतलब बाहर में जो दुकान लगे हैं बड़े-बड़े, ओ मन से प्रभावित होए दुकान ह? हाँ, बहुत हो गए हैं। बहुत प्रभावित। और ज़्यादा ऑनलाइन ज़्यादा हो गए। ऑनलाइन ज़्यादा हो गए। ऑनलाइन के कारण हमारे पूरा गिराहिक मार का नाम है आपका? लालिमा साहू। अच्छा, ये बात बतावा कि ये जो टूरी हटरी है, एमा सामान खरीदे बर आथा? हाँ। कब से? बहुत दिन हो गए। तो का कुछ खास हवय मार्केट में? हाँ, मतलब सिंगार के सामान अच्छा मिलथे। अउ एला महिला मन के द्वारा ही चलाए जाथे, है ना? हाँ। तो आप मन के जो जरूरत के सामान रथे, वो मिलथे? हाँ, हाँ, जरूर मिलथे। आप मन के का नाम है? प्रीतिका यादव। अच्छा, ये मार्केट में कभी सामान खरीदथो? हाँ, खरीदथन। का कुछ खास हवय मार्केट में? एमा सब्जी अउ महिला मन के तैयार होए के चीज, क्लचर वगैरह हवे। का नाम है आपका? पंकज पटवा। कहाँ रहते हो? पुरानी बस्ती। अच्छा, का चीज के एमा दुकान लगाए? ये मेरा फैंसी आइटम है, फैंसी का है, चूड़ी का है, खिलौने का है। कतने दिन ले एमेर मार्केट लगाए? मैं तो बैठते मेरे को खुद 20 साल हो गया है, उसके पहले मेरे दादा लोग बैठते थे, दादी लोग। तो कितना पुराना है ये दुकान? 50 साल पुराना है। तो कैसे एमेर ग्राहक मन के का कुछ समस्या, मतलब सब सामान मिल जाथे कि कुछ दिक्कत? सब सामान मिल जाता है, फैंसी आइटम पूरा मिल जाता है। हटरी बनने के बाद और वैरायटी, रेंज सब बढ़ गया है। अच्छा, अउ एमेर जैसे कि महिला मन है तो ओमन अपन जरूरत के सामान ले जात होही, है ना? अउ पुरुष मन, जो बच्चा मन है, ओमन भी आथे? हाँ, सब आते हैं यहाँ, और हम लोग यहाँ सब कोई आते हैं। अगर हम लोग पूरा महिला लोग का ही सामान बेचते हैं बस। और आप मन के घर से कोई अउ बैठथे दुकान में कि आप? नहीं, मैं बैठती हूँ, मेरी मिसेस बैठते हैं, पापा बैठते हैं। का कुछ पुराना अउ किस्सा कहानी है ये टूरी हटरी ला लेके? ये तो ऐतिहासिक जगह है, ये आप मन ला पुराना आदमी ही बता पाही यहाँ के जो भी है यहाँ का रहस्य। अउ का कुछ खास हवय ये मार्केट के? ये ऐतिहासिक जगह है ये। यहाँ क्या है, तीनों पेड़ से ढके हुए हटरी। यहाँ गर्मी में गर्मी पता नहीं चलता। और अच्छा, बरगद अउ पीपल के जो पुराना पेड़ है, ओकर अंदर ही ये मार्केट अंदर में ही बना हुआ है मार्केट ये। त संगवारी हो, देखा, आज हमन टूरी हटरी के बारे म जानेन, का का सामान मिलथे, अउ असने ही वीडियो देखे बर आप मन मया के बोली के साथ बने रहिहा। आप मन के साथ मैं संध्या साहू, रायपुर, छत्तीसगढ़।